Meenakshi Music Studio। नव नव ऑडियो वीडियो सबसे पहले देखबा के लिए हमारे चैनल के लाल बटन दबा के सब्सक्राइब करू और घंटी के निशान पर दबा के ऑल नोटिफिकेशन को जरूर निर्मलिया डीजे सतीश वर्मा मां गायत्री रिकॉर्डिंग स्टूडियो। होटवा के होट लाली तोहर जहन मारिए होटवा के होट लाली तोहर जहन मारिए अखिया के कारी कजरा तोहर बान मारिए होटवा के होट लाली होटवा के होट लाली होटवा के होट लाली होटवा के होट लाली तोहर जहन मारिए हे होटवा के होट लाली तोहर जहन मारिए डीजे सतीश वर्मा अभी आप सुन रहे हैं सावरिया म्यूजिक। भगवान तोरा गुरकी बड़ फुर्सत से बनेल को हमारा लेल तोरा अई दुनिया में पठेल को दुनिया में पठेल को। हाँ भगवान तोरा गुरकी बड़ फुर्सत से बनेल को हमारा लेल तोरा अही दुनिया में पठेल को दिलवा के भीतरी तोरा लेल फान मारिए हे होटवा के होट लाली तोहर जहन मारिए डीजे सतीश वर्मा जादू तोरा नजर में छो हम करबो कते बड़ाई गे तोरा प्यार में गे गोरकी गेलौं हम हराई गे गेलौं हम हराई गे जादू तोरा नजर में छो हम करियो कते बड़ाई गे तोरा प्यार में हम तो गेलौं सुन हराई गे कहू धर्मेंद्र सब कोई तहन मारिए हे होटवा के होट लाली तोहर जहन मारिए हे अखिया के कारी कजरा तोहर बान मारिए होटवा के होट लाली होटवा के होट लाली होटवा के होट लाली होटवा के होट लाली तोहर जहन मारिए हे होटवा के होट लाली तोहर जहन मारिए सोना।